मैं अपणी आंखों देख्या सौदा। एक बूढ़ा, उसकी उम्र होगी 97, 96, 98। मैं एक बाबा के पास रुक्या होया, मन्नै एक भैया गाई रागनी, नाम ले दिया तो उन्नै एतराज कर दिया, क्योंकि वो पैसे आले आदमी थे। बोल्या, भाई तो तन्नै 50 साल तपस्या कर ली है, इसलिए छोड़ दिया है, नहीं तो तन्नै म्हारा नाम ले दिया। मैं भाई रागनी तो गाऊंगा जरूर, पर थारा नाम नहीं लूंगा। और सा बालक आया लोगो, न्यू बोल्या, मेरा दादा बुलावै है। 1-1.5 बीघे में कोठी लोगो, और गेट के सहारे एक छान, ओ में एक दो डांगर बंध रह्या। और वो छोटा सा छोरा गेट आगे छोड़ के भाज गया, बोल्या, मेरी मम्मी छो में आ जाएगी। म्हारा सौदा के है यो? मन्नै बाहर तै रुक्का मारया, भीतर तै बूढ़े की, रे कौण सा सो? खोले खुले पड़े हैं। देख्या एक 97-98 साल का बूढ़ा, 96 का होगा। अरे बोल्या, गोडा लाके बैठा कर दे भाई, कौण सा है? मन्नै वो इसा है, मैं टूटा फूटा गोडा लाके बैठा करया। बोल्या, पिछाण्या? मखा ना ताऊ। अरे बोल्या, बेटा तू छोटा हा था, तेरी बड़ी रागनी सुण राखी है। मखा ओहो, तारे। अरे बेटा, याद सै मत, और बोल ढंग से, या कोठी? बोल्या, कोठी भी म्हारी है भाई। फेर मखा तू आड़ै छान में गेर राख्या। आंख्यां में पाणी आ गया बूढ़े की में। न्यू बोल्या, रे कलावड़िए, रे बूझै मतना। के कहा उसने बूढ़े ने, जो उसने मेरे ताईं बताई, वो बात इस रागनी में जोड़ी मन्नै, इसलिए बताता हूँ। और घणी दूर के आड़ै गाम के आदमी बैठे हैं, गाम का भी मन्नै अनाथालय में फेट्या एक आदमी। और जिसके सबके मरे धरती की जगह धरती, कोठी की जगह कोठी, औलाद की जगह औलाद, उनके। सुणिए के कहा है बूढ़े ने। बड़ा धन्यवाद। मखा ओ ए तारे होगा जो जवान सा था थोड़ा 60 एक साल का, अर मैं रागनी गाण आ रहा था, तू लालटेन लेके आया करता, बोल्या ओए। मखा फेर? बोल्या बेटे, दो छोरे, दो छोरी, 12 साल के नै मैं हत्थी पकड़ी थी हळ की, इतना कमा दिया। और दादा लख्मीचंद का फैन था, जित जाया करता उड़ै रुपया धेली दान दिया करता। सब किमे करे पाछै, अर यो ब्योंत हो रहा है। कौन सा, क्या बताया इसने? ये चाचा साधे 10 रुपये और इनाम के देते, बड़ा धन्यवाद। ए रे गई जवानी, आया बुढ़ापा। मेरे सिर चढ़गी करड़ाई। मेरे गोडा लाके बैठा करके, कुण सा सै मेरे भाई? गई जवानी, आया बुढ़ापा, सिर चढ़गी करड़ाई। और गोडा लाके बैठा करते, कुण सा सै मेरे भाई? गई जवानी, आया बुढ़ापा। बड़ा धन्यवाद। दूसरी में क्या कहा? मखा ताऊ छोरे कोन्या? बोल्या बताई थी, दो सैं, एक तो अमरीका रहै भाई, मखा फेर छोटा? बोला, छोटा आड़े है। मखा छोटे बालक में मोह होया करे, मेर नहीं करता। न्यू बोला, रै इतने कचोद मारे है रमेश, जै तू सुन ले, मेरे तो चाल्या कोन्या जाता, ना मैं रेल तले कट जा। मखा के कहे है? न्यू कहे है, क्या बता। देखे छोटा छोरा न्यू बोल्या, तू म्हारा जिगर छोलेगा, तेरी बड्डे ते बात करा दूं, तेरे वो डाटे खोलेगा। जिसे मिले उसे टूक चाब ले, इब कुण घी तोलेगा। पड़ी लाकड़ी छाणी में, इब के छुट्टी बोलेगा। तन्ने कुणबे का खून पी लिया। ओ तन्ने कुणबे का खून पी लिया। अरे कर ले कुछ नरमाई, तन्ने ठोकूंगा ते फेर कहेगा, कर दी लोग हंसाई। गई जवानी आया बुढ़ापा, सर चढ़ गई लड़ाई। गोडा लाके बैठा कर दे, कौन सा सै मेरे भाई। गई जवानी आया बुढ़ापा, तेरे संग प्यार में नहीं तोड़ना। ओ तेरे संग प्यार में नहीं तोड़ना। ओ चाहे तेरे पीछे पड़े, ओ चाहे तेरे पीछे पड़े, ओ जग छोड़ना। ओ तेरे संग प्यार में नहीं तोड़ना। ओ तेरे संग प्यार। मखा ताऊ, बहू सेवा नहीं करती? न्यू बोला, रै बहू तो बेटा छोरियां गैल होया करे, जब मेरे जाए मेरे कोन्या, बहू कित तै होंगी भाई। अर म्हारा तो इसी नाश करणी आई है। देख ले, 98 घेर रख्या, ओड बड़ी कोठी है, देख या म्हारी है। क्या कहा? ओए इसे घरां की आवेंगी, ये दीपक सरपंच साहब, एडवोकेट साहब, भाई 1100 रुपये पहले और 500 रुपये प्रधान जी और देते हैं, बड़ा धन्यवाद। देखे इसे घरां की आवेंगी, मन्ने पहल्यां ना था बेरा। सेवा करणी दूर बावले, नहीं बसेबा मेरा। बैल की तरियां कमा कमा के ओड बना दिया डेरा। मेरे दो पायां ने जगह नहीं, मैं बाहर ठाण में गेरा। मेरा घर का ऊंट मटीला हो गया। ओ घर का ऊंट मटीला हो गया। अरे जब तै बनो ब्याही, छोरा गैल बहू सै न्यू दुनिया कहती आई। गई जवानी आया बुढ़ापा, सर चढ़ गई लड़ाई। गोडा लाके बैठा कर दे, कौन सा सै मेरे भाई। गई जवानी आया बुढ़ापा। के नाटू के बड़ा बड़ा। फेर मखा, ताऊ मेरी ताई ते जीनती होगी? न्यू बोला, रै वा ताई कोन्या रै, इब तो बदलगी, पाड़ के खावै है। अर या बात भी साची है लोगो, छोरा गाबरू होते बीरबानी छोरे के ना बोलेगी, खसम का साला नहीं लागता। एकदम बदलगी, पाड़ के खा सै। मखा के कह ताऊ? बोला, सुण ले के कह। न्यू कह, डांगर का आंट ला दे ना, वो भी डट जाया करै, बूढ़े तेरे तै नहीं डट्या जाता, 97 साल का हो गया। तेरी ताई के तन्नै राम लाग रहा, आंट खावता कोन्या। के पाणी का देश भरया, कित लिकड़ जावता कोन्या। तेरे साथ के सब मरगे, तन्नै राम ठावता कोन्या। देश के बूढ़े काम करें, तू हाथ लावता कोन्या। रै बोलूं सूं तै पाड़ के खावै। ओ बोलूं सूं तै पाड़ के खावै। तेरी इसी बदलगी ताई। ना तो दाता कहेगा भीड़ पड़ी में हो सै बीर दवाई। बड़ी जवानी आया बुढ़ापा, सिर चढ़गी करड़ाई। गोडा लाके बैठा कर दे, कौन सा सै मेरे भाई। गई जवानी आया बुढ़ापा। भाई बहुत भूंडी बणी, आंख्यां में पाणी आ रहा। मखा ताऊ, बेरा था न्यू बणेगी? न्यू बोला, नहीं भाई, न्यू कती नी बेरा था, कुत्ते की तरियां इतने मोड़ी आगी। होगी वो दो रोटी रो जो के मैं सौदा था पका कर एकदम फटकार के गई। ये दीपक सरपंच साहब, प्रधान जी, एडवोकेट साहब, भाई बहुत रुपये पहले, 500 रुपये और, बड़ा बड़ा धन्यवाद। न्यू बोला रै कलावड़ी, न्यू कती नी बेरा था, अक कुत्ते की तरियां टूक पड़ेंगे। मन्नै तो मुंह में तै चीज काढ के दी कुणबे तै। दो झोटी राख्या करता टाळ में, क्याहें के ताला नहीं था। अर आज देख ले तेरी सामी क्यूकर रोटी बगा के गई है। क्या कहा? ओए बुड्ढे बारै इसी बणेगी, ना मन में काला था, मुंह में तै दी चीज काढ के नहीं करया टाला था। हे रै किम्मे खाओ, किम्मे पियो, ना क्याहें के ताला था। कुत्ते की जो टूक पड़ेंगे, के न्यू कुणबा पाळ्या था। रमेश कुमार कलावड़िया नै। ओ रमेश कुमार कलावड़िया नै। या तुरत घड़ी कविताई, गलती हो तै बता दियो कदे, पाछै करो बुराई। ए गई जवानी आया बुढ़ापा, सिर चढ़गी करड़ाई। गोडा लाके बैठा कर दे, कौन सा सै मेरे भाई। गई जवानी आया बुढ़ापा। भाई, बड़ा बड़ा धन्यवाद।